केमिस्ट्री क्लास 9 बाब चौथों कीमियाई बॉन्डिंग सबक अठों हाइड्रोजन बॉन्डिंग। आवां केमिस्ट्री जो उस्ताद नजुल्ला चन्ना अवां के सिंध ऑनलाइन स्कूल में भलीकार। असांजो जो लेक्चर जा मौजू आहे ने हाइड्रोजन बॉन्डिंग। हाइड्रोजन बॉन्ड is a type of dipole-dipole interaction. हाइड्रोजन बॉन्ड पिण डायपोल इंटरेक्शन या बिकुतबी कशिश जो हिकिड़ो क़िस्म आहे। When hydrogen forms polar covalent bond with more electronegative atom like nitrogen, oxygen or fluorine, जॾहिं हाइड्रोजन तमामु घणी इलेक्ट्रोनेगेटिव एटमनि जीअं फ्लोरीन, ऑक्सीजन या नाइट्रोजन सां पोलर कोवेलेंट बॉन्ड ठाहींदी आहे, then hydrogen gets partially positive charge, तॾहिं हाइड्रोजन हल्की वाधू चार्ज थी वेंदी आहे and other electronegative atom gets partially negative charge। ऐं जेको ॿियो इलेक्ट्रोनेगेटिव एटम हूंदो आहे फ्लोरीन, ऑक्सीजन या नाइट्रोजन, उहो वरी पार्शली नेगेटिव चार्ज जो थी वेंदो आहे। फ्लोरीन जी इलेक्ट्रोनेगेटिविटी तक़रीबन 4 आहे, यानी सभिनी एटमनि खां या अंसरनि खां वधि में वधि इलेक्ट्रोनेगेटिविटी फ्लोरीन जी आहे। ऑक्सीजन हुनजी इलेक्ट्रोनेगेटिविटी तक़रीबन 3.5 आहे ऐं नाइट्रोजन जी आहे 3। क्लोरीन जी बि 3.1 इलेक्ट्रोनेगेटिविटी आहे, पर उहो एटम वॾो थींदो आहे। इन जे करे असीं सिर्फ़ु हिते 3 एटमनि जो ज़िक्र कयो आहे, नाइट्रोजन, ऑक्सीजन, फ्लोरीन। इन्हनि सां जॾहिं हाइड्रोजन मिलंदी आहे त हिकिड़ो पोलर कोवेलेंट बॉन्ड ठाहींदी आहे ऐं उहो हिकिड़ो मॉलिक्यूल वरी जॾहिं ॿिए मॉलिक्यूल सां मिलंदो आहे तॾहिं हाइड्रोजन बॉन्डिंग थींदी आहे। मिसाल जे तौर ते पाणीअ में हाइड्रोजन बॉन्डिंग जेकॾहिं ॾिसिजे त ही ऑक्सीजन जो एटम आहे ऐं हेॾां हाइड्रोजन जा एटम हुन सां मिलियल आहिनि। हाइड्रोजन जो हिकिड़ो इलेक्ट्रॉन, ऑक्सीजन जो हिकिड़ो इलेक्ट्रॉन। हाणे ही शेयर्ड पेयर ऑफ इलेक्ट्रॉन आहे। ऑक्सीजन जीअं त मोर इलेक्ट्रोनेगेटिव आहे, हुनजी इलेक्ट्रोनेगेटिविटी 3.5 आहे, हाइड्रोजन जी आहे 2.1। त हीउ जेको शेयर्ड पेयर ऑफ इलेक्ट्रॉन आहे इहो ऑक्सीजन ॾांहुं सुरी थो वञे, त हुनजे मथां अची थी वञे स्लाइटली घाटो जी चार्ज। हाइड्रोजन खां इहो शेयर्ड पेयर ऑफ इलेक्ट्रॉन परे थी वियो आहे, हुनजे करे हुनजे मथां अची वई आहे स्लाइटली पॉजिटिव चार्ज। जेकॾहिं हाइड्रोजन जी इलेक्ट्रोनेगेटिविटी बि 3.5 हुजे हा, हिन जी बि 3.5 हुजे हा, त हीउ शेयर्ड पेयर ऑफ इलेक्ट्रॉन विच ते हुजे हा, बिल्कुलु विच ते हुजे हा, त न हिन ऑक्सीजन जे मथां का चार्ज अचे हा, न ई वरी हाइड्रोजन जे मथां चार्ज अचे हा। पर जीअं त हाइड्रोजन ऐं ऑक्सीजन जे विच में इलेक्ट्रोनेगेटिविटी जो डिफरेंस आहे, हुनजे करे शेयर्ड पेयर ऑफ इलेक्ट्रॉन मोर इलेक्ट्रोनेगेटिव एटम ॾे सुरी विया ऐं उहो थी वियो पार्शली नेगेटिव ऐं हाइड्रोजन पाण थी वई आहे पार्शली पॉजिटिव। ऑक्सीजन जो इलेक्ट्रोनेगेटिविटी जेका आहे उहा आहे 3.4 ऐं हाइड्रोजन जी आहे 2.1। हाइड्रोजन बॉन्डिंग जे लाइ हालतूं कहिड़ियूं हूंदियूं आहिनि, शर्त कहिड़ा आहिनि? नंबर पहिरियों शर्त आहे the molecule must contain a highly electronegative atom linked to the hydrogen atom। मॉलिक्यूल जे अंदरि हाईली इलेक्ट्रोनेगेटिव एटम हुजे जेको हाइड्रोजन एटम सां बॉन्डेड हुजे। The higher the electronegativity, the more the polarization of the molecule। इलेक्ट्रोनेगेटिविटी जेतिरी वधीक हूंदी ओतिरी मॉलिक्यूल जी पोलराइज़ेशन वधीक हूंदी। नंबर ॿियों शर्त आहे the size of the electronegative atom should be small। इलेक्ट्रोनेगेटिव एटम जो जेको साइज़ आहे उहा नंढी हुजणु घुरिजे। जीअं असां तव्हांखे ॿुधायोसीं त क्लोरीन जी इलेक्ट्रोनेगेटिविटी ऐं नाइट्रोजन जी बराबरि आहे, पर क्लोरीन जीअं त वॾो आहे ऐं नाइट्रोजन नंढो एटम आहे, इन जे करे नाइट्रोजन हाइड्रोजन बॉन्डिंग में हिसो वठंदो आहे। द स्मॉलर द साइज़ द ग्रेटर द इलेक्ट्रोस्टैटिक अट्रैक्शन। जेतिरो एटम जी साइज़ नंढी हूंदी ओतिरो इलेक्ट्रोस्टैटिक अट्रैक्शन्स वधीक हूंदियूं। सो नाइट्रोजन हाइड्रोजन सां जॾहिं बॉन्डेड हूंदी त हीअ मोर इलेक्ट्रोनेगेटिव आहे, उहो थी वेंदो स्लाइटली नेगेटिव चार्ज ऐं हाइड्रोजन थी वेंदी स्लाइटली पॉजिटिव चार्ज। असांजी किताब में इहा हिकिड़ी जेका आहे सो ग़लती आहे, ही स्लाइटली नेगेटिव आहे ऐं जेको हाइड्रोजन थींदी उहा थींदी स्लाइटली पॉजिटिव। ईअं ऑक्सीजन ते बि असांजी किताब में ग़लती ॾिनल आहे, हीअ थींदो ऑक्सीजन स्लाइटली नेगेटिव चार्ज जो, जॾहिं त जेको हाइड्रोजन आहे उहो थींदो स्लाइटली
पॉजिटिव। साॻे तरीक़े सां फ्लोरीन ते बि ईअं ई थींदो, फ्लोरीन जो एटम बि स्लाइटली नेगेटिव चार्ज जो थी वेंदो ऐं हाइड्रोजन जो जेको आहे सो उहो स्लाइटली पॉजिटिव चार्ज जो थी वेंदो, छो त उहो लेस इलेक्ट्रोनेगेटिव आहे। हाणे पाणीअ जे अंदरि जीअं असां ॻाल्हि कईसीं त जेको हाइड्रोजन बॉन्डिंग आहे उहा कीअं थींदी आहे। हीउ हिकिड़ो मालिक्यूल आहे, उन जे अंदरि हाइड्रोजन पार्शली पॉजिटिव आहे, ऑक्सीजन पार्शली नेगेटिव आहे। हीउ पार्शली पॉजिटिव ॿिए मालिक्यूल जे पार्शली नेगेटिव ॾांहुं अट्रैक्ट थींदो। हीउ मोर इलेक्ट्रोनेगेटिव एटम इन हाइड्रोजन खे कशिश कंदो ऐं असां उन बॉन्ड खे डॉट डॉट जे ज़रिए ज़ाहिर कंदा आहियूं। हीउ वारो जेको बॉन्ड असां ॾेखारियूं था लिंक, इन खे असां चऊं था हाइड्रोजन बॉन्डिंग। हीउ वारो जेको आहे इंट्रामालिक्यूलर फोर्स जो हिकिड़ो क़िस्म आहे। हाइड्रोजन बॉन्डिंग जो मुरकबनि जी मेल्टिंग ऐं बॉइलिंग पॉइंट्स ते तमामु घणो असरु पवंदो आहे। जन मुरकबनि में हाइड्रोजन बॉन्डिंग हूंदी आहे उन्हनि जी मेल्टिंग ऐं बॉइलिंग पॉइंट हाई हूंदी आहे। रुगो मेल्टिंग ऐं बॉइलिंग पॉइंट न, पर उन्हनि मुरकबनि जी ॿियनि ख़ासियतुनि ते पिणु हाइड्रोजन बॉन्डिंग जो असरु पवंदो आहे। The high melting and boiling point of the compound containing hydrogen bonds is due to the fact that some extra energy is needed to break these bonds. जन मुरकबनि में हाइड्रोजन बॉन्डिंग हूंदी आहे उन्हनि जी मेल्टिंग पॉइंट ऐं बॉइलिंग पॉइंट इन जे करे हाई असांखे नज़र ईंदी आहे, छो त इहे जेके बॉन्ड आहिनि हाइड्रोजन बॉन्डिंग वारा, उन्हनि खे टोड़ण जे लाइ कुझु वधीक तवानाईअ जी ज़रूरत पवंदी आहे। आमतौर ते पाणी जेको आहे उहो लिक्विड आहे। H2O इज़ अ लिक्विड वेयर इज़ हाइड्रोजन सिलिनाइड, हाइड्रोजन सल्फाइड एंड हाइड्रोजन टेल्यूराइड जेके आहिनि उहे गैसिस आहिनि। हाइड्रोजन सल्फाइड, हाइड्रोजन सिलिनाइड ऐं हाइड्रोजन टेल्यूरियम जेको आहे उहो गैसूं आहिनि आम जेको गर्मी पद आहे उन ते, पर H2O जेको आहे उहो लिक्विड आहे। छाजे करे? जो पाणी में अंदरि हाइड्रोजन बॉन्डिंग हूंदी आहे, जॾहिं त हाइड्रोजन सल्फाइड में ऐं हाइड्रोजन सिलिनाइड में या हाइड्रोजन टेल्यूराइड में या हाइड्रोजन बॉन्डिंग कोन्हे का। छो कोन्हे का? छो त ऑक्सीजन मोर इलेक्ट्रोनेगेटिव एटम आहे। सल्फर ऐं सिलीनियम या टेलोरियम जेको आहे उहे एतिरा इलेक्ट्रोनेगेटिव एटम कोन्हनि के जेतिरी ऑक्सीजन आहे। इन जे करे हिन जी जेका स्टेट ऑफ मैटर आहे उहा बि हाइड्रोजन बॉन्डिंग जे करे इहा लिक्विड आहे। ॿियो जेको आहे अमोनिया जी बॉइलिंग पॉइंट हायर हूंदी आहे देन फॉस्फेन। छाजे करे? छो त हिन में जेको नाइट्रोजन आहे उहो मोर इलेक्ट्रोनेगेटिव आहे देन फास्फोरस। इन जे करे हिन में हाइड्रोजन बॉन्डिंग थींदी अमोनिया में, तॾहिं हिन जी जेका बॉइलिंग पॉइंट आहे उहा हायर आहे देन फास्फेन। इथनॉल जेको आहे उन जी बॉइलिंग पॉइंट पिणु डाई इथाइल ईथर खां हायर हूंदी आहे। मुरकब आहे हाइड्रोजन फ्लोराइड, हाइड्रोजन क्लोराइड, हाइड्रोजन ब्रोमाइड, हाइड्रोजन आयोडाइड। हाणे ही असांजा हेलोजन्स आहिनि, उन्हनि जा हाइड्राइड आहिनि। उन्हनि जे विच में इलेक्ट्रोनेगेटिविटी जो जेको डिफरेंस आहे उहो डायपोल मूवमेंट सां डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे। जेतिरो इलेक्ट्रोनेगेटिविटी डिफरेंस वधीक आहे ओतिरी डायपोल मूवमेंट वधीक आहे। हाइड्रोजन फ्लोराइड में इलेक्ट्रोनेगेटिविटी जो डिफरेंस आहे 1.9, जॾहिं त वरी उनजो डायपोल मूवमेंट आहे 1.82। हाइड्रोजन क्लोराइड में आहे 0.9, त उनजो डायपोल मूवमेंट ॾिसो उहो बि घटि आहे 1.08। हाइड्रोजन ब्रोमाइड जो इलेक्ट्रोनेगेटिविटी डिफरेंस अञा घटि आहे 0.7, त उनजो डायपोल मूवमेंट उहो अञा वधीक घटि आहे। ही जेको असां पाणीअ जी ॻाल्हि कईसीं ऐं हाइड्रोजन सल्फाइड ऐं हाइड्रोजन सिलिनाइड या हाइड्रोजन टेल्यूराइड जी ॻाल्हि कईसीं, त हीअ जेके टे आहिनि पोयां इहे रूम टेम्परेचर ते गैस जी हालत में मिलंदा आहिनि, जॾहिं त पाणी असांखे लिक्विड जी हालत में मिलंदो आहे। छो त हाइड्रोजन सां हिते ऑक्सीजन मिलियल आहे, हिन जी इलेक्ट्रोनेगेटिविटी आहे 3.5। सल्फर जी जेको हाइड्रोजन सां बॉन्डेड आहे उनजी इलेक्ट्रोनेगेटिविटी आहे 2.5 ऐं जेको असांजो सिलीनियम आहे उनजी इलेक्ट्रोनेगेटिविटी आहे 2.5, पर उनजी एटॉमिक साइज़ अञा वधीक आहे। ॿियो जेको आहे हाइड्रोजन टेल्यूराइड, त उनजी इलेक्ट्रोनेगेटिविटी आहे टेलोरियम जी 2.1, यानी इलेक्ट्रोनेगेटिविटी अञा घटि आहे। इन जे करे हिननि जे विच में कशिश बि एतिरी कोन हूंदी आहे। हाइड्रोजन बॉन्डिंग जो कोन्हे का, त इहे मालिक्यूल जेके आहिनि उहे हिक ॿिए खां परे परे हूंदा आहिनि, त इहे गैसुनि जी सूरत में असांखे मिलनि था। पर पाणी जंहिंमें हाइड्रोजन मोर इलेक्ट्रोनेगेटिव एटम सां ॻंढियल आहे उहो लिक्विड सूरत में थो मिले, छो त हिन जी जेका हाइड्रोजन बॉन्डिंग आहे उहा मालिक्यूलनि खे पाण में वेझो मिलाए बीहंदी आहे। इन जे करे इहो पाणियाठ जी सूरत वठी बीहे थो।
ॿियो जेको असां सवाल कयोसीं इथनोल जो, त उन जी डाई इथाइल ईथर खां बॉइलिंग पॉइंट वधीक छो आहे, त हीअ आहे डाई इथाइल ईथर ऐं हीअ आहे इथनोल। हाणे हिन इथनोल में असां ॾिसूं था त हिते ऑक्सीजन हाइड्रोजन सां डायरेक्टली बॉन्डेड आहे, जॾहिं त हिन में ऑक्सीजन कार्बन सां बॉन्डेड आहे। कार्बन जी इलेक्ट्रोनेगेटिविटी आहे 2.5, ऑक्सीजन जी आहे 3.5, यानी हिननि ॿिन्ही जे विच में 1 जो डिफरेंस आहे, जॾहिं त हिते हाइड्रोजन जी इलेक्ट्रोनेगेटिविटी आहे 2.1 ऐं हिन जी इलेक्ट्रोनेगेटिविटी आहे 3.5। हिन में इलेक्ट्रोनेगेटिविटी जो डिफरेंस बि वधीक आहे, त हिन जी डायपोल मूवमेंट बि वधीक थींदी। इन जे करे हिन में जेका हाइड्रोजन बॉन्डिंग पैदा थींदी उहा हिन मालिक्यूल खे ऐं अहिड़े ई ॿिए मालिक्यूल खे पाण में मज़बूती सां मिलाए बीहंदी आहे, त हिनखे बॉयल करण में, मालिक्यूलनि खे छिनण में असांखे घणी हीट ॾियणी पवंदी। तंहिंजे करे असां चऊं था त इथनोल जी जेका बॉइलिंग पॉइंट आहे उहा डाई इथाइल ईथर खां वधीक थींदी आहे। हाइड्रोजन बॉन्डिंग जा कुझु मिसाल आहिनि, ॾिसो हिते OH पाण में डायरेक्टली कनेक्टेड आहिनि। ईअं ई वरी जेके असांजा ॿिया मुरकब थियनि था जिन में कार्बन हाइड्रोजन जो बॉन्ड आहे, त वरी उते ई वरी ऑक्सीजन हाइड्रोजन सां बॉन्डेड आहे। ऐं पाणीअ जो मिसाल आहे OH, उते बि हाइड्रोजन बॉन्डिंग पाण में मिलियल आहिनि। हाइड्रोजन फ्लोराइड में पिणु हाइड्रोजन ऐं फ्लोरीन जा जेके मालिक्यूल आहिनि उहे पाण में मिलियल आहिनि। नाइट्रोजन ऐं हाइड्रोजन आहे अमोनिया जी सूरत में, उहे बि असांखे जेकी आहिनि सो हाइड्रोजन बॉन्डिंग जो हिकिड़ो मिसाल आहे। यानी जेकॾहिं हाइड्रोजन नाइट्रोजन सां हुजे या ऑक्सीजन सां हुजे या वरी फ्लोरीन सां हुजे, इहे टे अहिड़ा इलेक्ट्रोनेगेटिव एटम आहिनि जिन सां हाइड्रोजन मिलियल हूंदी, त हाइड्रोजन बॉन्डिंग ज़रूरु पैदा थींदी। These intermolecular forces are extremely important in determining the properties of water, biological molecules such as proteins, DNA, etc. ये जेके इंटरमॉलिक्यूलर फोर्सिस आहिनि हाइड्रोजन बॉन्डिंग वारा, इहे DNA या प्रोटीन्स ऐं अहिड़नि ॿियनि बायोलॉजिकल मॉलिक्यूल्स या पाणीअ जी ख़ासियतुनि खे तय करण में तमामु घणो अहम किरदारु अदा कनि था। सिंथेटिक मटीरियल्स, हथरादू जेके मसनूई सामान आहे, मिसाल जे तौर ते ग्लू आहे, खोर, पेंट्स आहिनि, डाइज़ आहिनि, रंग आहिनि, आर डिवलप्ड ड्यू टू हाइड्रोजन बॉन्डिंग, इहे पिणु हाइड्रोजन बॉन्डिंग जे करे ई तयारु थींदा आहिनि। सिंथेटिक रेज़िन्स बाइंड टू सरफेसिस टुगेदर, जेके सिंथेटिक हथरादू मसनूई रेज़िन्स आहिनि उहे बि ॿिनि शयुनि खे या ॿिनि मथाशरनि खे पाण में मिलाईंदा आहिनि, चुंबड़ाईंदा आहिनि बाय हाइड्रोजन बॉन्डिंग और डायपोल डायपोल इंटरेक्शन। Moreover, इन खां सवाइ हाइड्रोजन बॉन्डिंग अफेक्ट्स द फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ द मॉलिक्यूल्स लाइक मेल्टिंग एंड बॉइलिंग पॉइंट, डेंसिटी, सॉल्युबिलिटी etc। इन खां अलावा हाइड्रोजन बॉन्डिंग जेका आहे उहा मुरकबनि जी मेल्टिंग पॉइंट, बॉइलिंग पॉइंट, डेंसिटी या उन्हनि जी ॻरण पज़ीरी वग़ैरह ते पिणु असरअंदाज़ थींदी आहे। मिसाल जे तौर ते इथाइल अल्कोहल आहे, त उन में हाइड्रोजन बॉन्डिंग थींदी, छो त हाइड्रोजन ऑक्सीजन सां डायरेक्टली कनेक्टेड आहे, बॉन्डेड आहे, त उन जी बॉइलिंग पॉइंट ॾिसो 78.5 आहे। डायमिथाइल ईथर में ऑक्सीजन कार्बन ऐं कार्बन सां बॉन्डेड आहे, हाइड्रोजन सां डायरेक्टली कोन्हे का, तंहिंजे करे इन जी जेका बॉइलिंग पॉइंट आहे उहा लो आहे, -23 डिग्री सेंटीग्रेड। प्रोपेन में जेकी हाइड्रोकार्बन्स थियनि था उन्हनि में त हाइड्रोजन बॉन्डिंग कोन थींदी आहे, छो त हाइड्रोजन कार्बन सां ॻंढियल हूंदी आहे, उन्हनि जी बॉइलिंग पॉइंट अञा घटि थींदी आहे, -42 डिग्री सेंटीग्रेड प्रोपेन जी बॉइलिंग पॉइंट आहे। ईअं ॿियनि हाइड्रोकार्बन्स जी बॉइलिंग पॉइंट घटि हूंदी आहे। पाणी आहे, उन में ऑक्सीजन सां हाइड्रोजन डायरेक्टली कनेक्टेड आहे, त उन जी जेका इलेक्ट्रोनेगेटिव डिफरेंस आहे उहो वधीक आहे, त उन में हाइड्रोजन बॉन्डिंग बि ताक़तवर थींदी आहे। ऐं हुनजी बॉइलिंग पॉइंट बि ॾिसो त इथाइल अल्कोहल खां तमामु घणी आहे, पाणीअ जी बॉइलिंग पॉइंट आहे 100 डिग्री सेंटीग्रेड। असांजो अॼोको लेक्चर हिते पुॼाणी ते पहुचे थो। वधीक वीडियोज़ लाइ ॾिसंदा रहो सिंध ऑनलाइन स्कूल।